आज पंडित जी आए तनी वहाँ के आएम तो वहाँ के तनी आदर भाव करी हो। अच्छा वहाँ के बैठाई हो। अच्छा तब तक हम जा तनी राघव चाचा के घर से दही लिया अच्छा वहाँ के बढ़िया से खिया पिया के अच्छा तनी वहाँ के आदर भाव क के तब वहाँ के विदा करे के बटे यहाँ से। ठीक बा जाई रहो जाई नहीं तो हम जा तनी राघव चाचा के घर। ठीक बा तनी ध्यान से ठीक बा तनी ठीक बा जाई तनी पंडित जी के कौनो दिक्कत सेवा करियो। ठीक बात हम जा तनी से तनी पंडित जी हम तो तनी भूल मत जाइयो तनी देखभाल करियो। हम चल राघव चाचा के घर से जाते तनी दही लिया खाली एक पंडित आई धइले रहता। आज हम पंडित जी के माजा चिखाएम। घर में बाल बच्चे बिना खइले मरता। आज हम चिखाओ तनी माजा बढ़िया से पंडित जी के। आज बुझाता जैसे बरसात में हमर बड़ा भाग जाता। आज दो ही चीरा मिलबे करी। चलो तनी देखे जजमान व्यवस्था कइले कि ना। ए जजमान बड़ा हो। जजमान क्या जी पंडित जी कहाँ गइल बा? बैठे खुश रह। दही के तो गइल बने। दही के गइल बा। के खियावे अच्छा ठीक बा। बैठी कुर्सी पर। ठीक बा बैठा तनी। दूर से आवा तनी पैर तो दुखा गइल तनी कर ना फोन कर जल्दी आवस। कहो लोहो काहे धो तरू? देखी ना खून लागल रहा सा। खून कैसन खून हो? वो पंडित जी के पाट टूटल लगो। लोरवा से टूटले रहनी हम। अच्छा हां ते काहे खातिर? साधु को बतैले नी हां कि अरे वो पंडित के दही चिवड़ा खिया के हां आ तू को अगला दांत फूरला पर अच्छा हमरा बेटा होई। हां तो सेना के तो खिया दिला बानी से। 11वां नंबर हुआ है। अच्छा आई बाप देखो ना हमरा तो एगो बात याद पड़ गइल हो। हम आओ तनी बाबू साहब के से कथा कहते ना सुनो ना ना बैठे सुनी ना बैठे ओहे न तो कह दियो न फिर दोसर दिन हम वो हमरा भोर पर आ गइल बेटा ढेर हम कथा कहवे जा। का हो पंडित जी आए नहीं है? हां आई रही हां तो पंडित जी तो होने देखो नहीं है कि जात नहीं है। देखी ना अपना लोग एगो लोहा बा। अच्छा ई लोहा मांगो त नहीं हो। अच्छा हम माने कोई नहीं तो भागल चल गई नहीं। तो का है तो तू हमरा के दो हम फाइनल रह देखलू हो। हम का करिए के वो लोहा बा हम सोचने कैसे मसाला पिसाई। अरे कैसन तू बाड़ू एकदम तारा बुझाते नहीं के कहाँ से तू बहंगवा मेहरारू हमरा भेटा गइल पर में सटा गइल। बा दो लोहा दो पंडित जी के जाई दौड़ के देवे का। खाली ए पंडित जी ए पंडित जी ए पंडित जी ए पंडित जी का कहत रहो? सुनी अरे महाराज हम आप दूसरा दिन हो। अरे सुनी ना आई ले जाई लोहा ले जाई अरे महाराज ए पंडित जी अरे सुनी महाराज बहुत दादा सुनी अपन लोहा ले जाई महाराज ले ली। ए पंडित जी सुनी ना महाराज अरे सुनी ना महाराज अरे बाप रे बाप ऐसन जजमान से पाला पड़ल बा नहीं हो। बतलो पंडित जी के दांत तुर के बाप रे अपन भाड़ा बखले बिया। ये कौन बाबा बतले ओकरा के जे 11 गो पंडित के 2 गो दांत तुरम तो हमरा बेटा होई। बाप रे बड़ा हमर भाग 4 बजे जान बच गई ना तो इहो दांत हमर निकाले दहियो चूरा पुड़ियो ना टूटे हमरा से। बाप रे बाप हे भगवान अब हम जाता नहीं ओकरा घरे दही चूरा खाए। चलो दे दादा दे छोड़ो भागो घरे। अब बोला तने बिया हम अर्जुन अजनबी ई रउआ लोग इनके मनोरंजन खातिर हम एगो पंडित जी कॉमेडी बनैले बानी जजमान के लोरहा। ई अगर कॉमेडी रउआ लोग इनके पसंद पड़त होखे तो लाइक शेयर और सब्सक्राइब आ कमेंट में जरूर बतलाएं लोगिन हमरा की जो कैसन लागल हो। अगर खराब लगे वो बतलाएं लोगिन तो वो से बढ़िया हम लोगों के सामने कुछ कह के दिखाएं। भैया हम राजेश ड्राइवर बंगाल टाइगर और सब्सक्राइब करब लोगी आ बेल बटन दबाएब लोगी।
जय हिंद जय भारत। नमस्कार भैया, हम कृष्णा मनमोही। रोल उनकी वीडियो कैसन लागल कमेंट करके बताई, शेयर भी करब और चैनल के साथ साथ सब्सक्राइब भी कर देब। तब तक खातिर जय हिंद जय भारत। यही हमार भाई हलो 3 जना।